अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद कयां तो तव्हां सभु ठीक हूंदो, मज़े में हूंदो। अॼु असां वरी हिकु दफ़ो तव्हांजी ॿीहर ख़िदमत में हाज़िर आहियूं। ज़ाहिर ज़िंदगी जे टॉपिक ते ॻाल्हि ॿोल कंदासीं तव्हां दोस्तनि सां। सो दोस्तों, उन जे बारे में कुझु डिस्कस कंदासीं, उन जे बारे में तव्हां कुझु ॼाण हासिलु कराईंदासीं। सो दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियों हिकु मुंहिंजी नंढड़ी रिक्वेस्ट आहे, महिरबानी करे जेकॾहिं मुंहिंजे यूट्यूब चैनल ते तव्हां नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं लाइक कंदा। सो दोस्तों, हलो त उन वीडियो जी तरफ़ हलूं। सो दोस्तों, इन ड्रामे जी अनकरीब रिकॉर्डिंग हली रही आहे। सो दोस्तों, हिन ड्रामे जी कुझु किस्तां सेट थी चुकियूं आहिनि। कुझु ड्रामे जूं किस्तूं वीडियो एडिटिंग कई पई वञे। सो दोस्तों, जल्द खां जल्द ही ड्रामो रिलीज़ कयो वेंदो। ईद उल फितर ते ही ड्रामो रिलीज़ थींदो इंशाअल्लाह। सो दोस्तों, हिन ड्रामे में आर्टिस्ट वधंदा था वञनि, सुठा आर्टिस्ट अचंदा था वञनि। सो दोस्तों, ही ॾिसो नओं जेको कल्ह सीन रिकॉर्ड थी चुको आहे। आज़म मंगल वारे सीन खां बाद में ही सीन रिकॉर्ड थियो आहे। सो दोस्तों, ही हुयो अॼु जो वीडियो। जेकॾहिं पसंदि आयो हुजे त लाइक कंदा, कमेंट कंदा, सब्सक्राइब करणु न विसारींदा। सो दोस्तों, मिलूं था कंहिं ॿिए वीडियो में। तेसि तक अल्लाह हाफ़िज़।